तेरा दिमाग खराब हो रहा क्या भाभी? अरे जांदी टेम बुहारी कौन मार्या करे? पैड़ मिटाओगी मेरी। अच्छा। बावला चाव है। बकवास करने की जरूरत ना है, मैं ना बड़ता आया कर बात बात पे। अर ना इसा है तो तू कर ले, मेरे के लिख रखा है यो काम है। अच्छा, इब ये लुगाई आले काम मैं करूंगा के? इसा मारूंगा नाश्ती के ऊपर है, हो जाएगी बांगी। बात सुन ले, घणी बकवास करने की तो जरूरत है कोन्या। तेरे भाई के ब्याह ली आ रही हूँ, तेरे कोन्या आ रही। उसकी मार ओटूं सौ बै, तेरी क्यों ओटूंगी? तेरा धणी तो पहली मेरा भाई सै, आई समझ में? तेरे भाई सै तो बुक्कड़ में बोच कर रख लेते, क्यां ने ब्याह के ल्याओ थे? मन्ने को रहण दे भाभी, गली का तमाशा ना करे। ना कोई तो कोनी ब्याह और तना जा, मेरा भाई नहीं जावर तो। डट जा। ओड़ हाथ की जीभ लिकड़ रही थी, हाय म्हारा ब्याहता कोन्या, हाय म्हारा ब्याहता कोन्या। करम फोड़ दिए मेरे घर क्यां ने मेरे। गली में तमाशा ना करे, मोटरसाइकिल मारूंगा तेरा मुंह पका के ना। हाथ लगा दिखा तू, तेरी घेटी में गूठा नहीं दे दूं तो। तू देगी मेरी घेटी में गूठा? 100 साल की तो लगा ना हाथ है। मन्ने क्यां तै लाणा है हाथ? तू कह था मारण की लायक बा, हाथ ला तू मेरे। हाँ, तू भी कह थी नू तो, लगा ना दिखा हाथ। ना, मन्ने क्यां तै लाणा है? हाथ लगा। क्या दे छतरी पाक रहा है तू? कौन लाओगा हाथ? अरे तुमने मेरा हाथ ला रखे है, इस ढूंढ में शांति क्यों ना रह लेने देते तमें? के चाहवा तू? इसने कौन समझांदा तू? बाबू। किधर? बावला रे, बाबू लग जाए, किधर? ओ, लग जाए। मन्ने वार हो, आ जाऊं। फिर देख, चला जा। दुश्मन है। लेकर क्या हंसता हंसता आओ तो सांझ नाड़ेगा। सोच री तेरी खबर लूंगा तेरी। बसण नहीं दे रे कती। नून तो या बहू। ए बहू! सुणे के? उठ ले। दिमाग खराब है तेरा, हैं? दिमाग मेरा नहीं, थारे सारे कुणबे का खराब सै। अर थमने मिलके ने मेरा भी दिमाग खराब कर दिया। पागल खाने में भर्ती करवा दो मन्ने। अरे तो फिर मेरे गैल क्यों लागी? तेरा दाऊ बेरा सुबह 4 बजे आके सोया है, उठ लिए फिर सर में दर्द कर दिया। फिर मेरे ऊपर शाना ना दिखाता, अपने काम सर ना जा रहा था, हांडा गू खाता रहता ना तू। गू खाता ना हांडदा, समझ में आ गई? ऑफिस वाला दे रखी पार्टी। फिर सैलरी तो देवे वे इतनी सी, और पार्टी दूसरे दिन करवाए रखे। जै उनके इतना धन है ना, नू कह दे हमारी सैलरी बढ़ा देंगे, कम से कम तेरे आगे आने वाले बालकां के तो काम आवेगी। पार्टी का नाम पर मीटिंग हो है। अम्बे, पीवे तू रात ने बैठ के मूत उड़ै, वो है तेरा मीटिंग। तन्ने घणा बेरा मूत पीऊं मैं? सारा बेरा मन्ने। और बात सुन ले, अपने भाई ने ना शुद्ध हिंदी में बिठा के समझा दिए, मेरे पे नहीं ओट्या जाता है। ब्याही तेरे आ रही हूँ, उसके कोनी आ रही। मैं मेरे भतीजे ने मारूंगी बगा के की बार बार। ठीक सै बेबे, ठीक, सब समझ गया मैं। उस टिंगर ने ना खून पी लिया कदी। खून तेरा नहीं, खून तो उसने मेरा पी लिया ना। इस घर में एक बीरबानी हूँ, इसने और बजान न हो रहे हो थम। के करवा कमाने का? मैं क्या करवाऊँ था बताइए? मैं के करवाऊँ था बताइए? मन्ने कर रख्या गयो? तन्ने नहीं, तेरे भाई ने कर रख्या है, है तो थारा है वो। तो कहण ला रहा, समझा दूंगा मैं। आज ही ना समझा तेरे तो वो, इब क्यूकर समझ जाएगा? तन्ने बेरा ना किसा है? मन्ने सारा बेरा उसका भी और तेरा भी। ठीक सै, तू सुधरे तो वो सुधरे। अरे तो ठीक सै, ऑफिस में जा क्यों मेरा माथा खा लिया, नू बता दे तन्ने। माथा मेरा भी तो खाओ सारा दिन, तू तो लिकड़ जा ठा के बैगड़े ने। मैं के करूँ सारा दिन आड़े? तू किसे दिन है ना फांसी का लटकी पाऊंगी तन्ने, ठीक है? फिर देख लिए। ये काम करने आवा है और की में आवा है? अरे ना ठा दिए, जब नू का नू छोड़ गया ना, देख लिए तेरे। मन्ने कह रहा था के? बाबू, चा। बेटी, चा लिया है। भगवान भला करे मेरी बेटी का, बड़ी स्याणी। हाँ, ए बहू, मन्ने एक बात बता बेटी। हाँ बाबू, क्या हो गया? बेटी, थारे घर में ना तो तेरी माँ पहलवान थी, ना तेरा बाबू पहलवान था, और जड़े ती मेरा विचार सै थारी पूरी रिश्तेदारी में किसे भी माणस ने पहलवान की गेल्या बैठ के रोटी ती नहीं खा रखी, फिर तेरे में इतना हांगा कित तै पाट्या जा है? के हो गया बाबू? बेटी, के हो गया? तन्ने कोन्या बेरा? उड़ै गाल में तमने इज्जत का जलूस काढ राख्या था। नून तो वो छोरा और नून तो तू। बेटी, वो तो सही मल गए सै, उसने तो नाभ के नीचे गुद्दी दाब राखी है, तू तो पढ़ी लिखी सै। तो बाबू, उसने कती मेरा गैल दाब राख्या है, रोज की रोज यो है काम। बता, मैं कत्ती सुनूंगी? मैं अपना काम तो करूंगी, धक्के ते लड़न लाग जा है। तो बेटी, तू भी तो रोज की रोज उसकी गेल्या जूता पजारी होई रहे है। तन्ने भी ज्ञान आ रहा है उसकी गेला खसिये पाड़न में। ले भाई बाबू, पूरी गाल देखे थी, किसे ते भी जाकर नू पूछ ले मेरी गलती हो तो। अपना काम करण लाग रही थी, रोज आके मैं न बड़ेगा, मैं कद लग चुप हो जाऊं? और वो तो बोले भी इस ढाला है, जणु पाड़ेगा इब्बे, मेरे तो छो उठ जा है फिर। ए बेटी, मन्ने बेरा है तेरी गलती कोन्या, पर लेकिन वो गाल आस पड़ोस आले लोग माणस देखे है ना, वे नू देखे है, अक भाई इनका बहू इतनी ठाडू ठाडू बोल रही है, उनने गलती तै कोई मतलब नहीं सै। तो बाबू, आप एक बात सोचो, जै मैं उसकी हमेशा ही नू सुने जाऊंगी, जब गाल आले नू नी सोचेंगे, अक या क्यों सुना है इसकी इतनी, बता के बात सही सी? बोल बाली, तू भीतर आ जावे, तू मन्ने बतावे, मैं भाज के बाहर गया, तू भीतर आ जाओ, मैं छोरे ने रुक्का मार के बुला लियो है। म्हारे घर का सारा का सारा कलेश गाल में जाता रहा तमने। चल बाबू, आज मैं तेरी बात मान के ना उसने किमें ना कहती, काल ने तू घर में हो ना हो, सौ बात, फिर वो मेरी गेला खसिये पाड़े, मैं कद लग चुप रहूंगी? समझाना तो वो ही पड़ेगा। ए ठीक सै बेटी, जब समझाना पड़ेगा ना तो तू टाल मारिए, मैं समझा दूंगा। बाबू, नू समझाई में कोनी आवे वो, बहुत बार समझा के देख लिया, तन्ने न्यारा बिठा लिया, मन्ने न्यारा बिठा लिया, इब तो खाऊ पड़ू होया रहे। मैं तन्नू कहूँ उसके एक लाल लत्ते आली ला दो। ठीक सै, ठीक सै, कोई बात ना। ठीक सै, सोचांगे इस बारे में भी बेटी। सोचांगे नी बाबू, वा घर में आवेगी, इन्हें समझावेगी सौ बात, और अपनी बीरबानी की तो मानेगा, मन्ने तो किमें समझता है कोन्या। हाँ, हाँ, ठीक सै बेटी, मैं समझ गया, जा निमटा ले इब काम। ठीक सै बाबू। बनवारी, या बहू बात तो कति सही कहण लाग रही सै भाई, जो काम आज ती हम नहीं कर पाए, मन माना वा बहू आ जा, पर लेकिन इसके ल्याऊं कौन है? या कोई पढ़ी लिखी आगी, कोई स्याणी समझदार आगी, वा इसकी एक नहीं सुने। अर वा घर की करके बेकदरी, अर ठा के झोली झंडी, अर डाका जानती रहेगी। हितेश धोरै चालूं सूं, उसका मैरिज ब्यूरो है, दिखाऊं उड़े तो कोई इसा रिश्ता हाथ लाग जा। सीढ़ी हो गया तो। बेटा, वा बात तो ठीक सै, पर आज मैं किसे काम तै आया हूँ तेरे धोरै। बताओ। बेटा, देख, तन्ने मैरिज ब्यूरो खोल राख्या है, भतेरे तन्ने रिश्ते करा दिए, अर बेटा, घणखरे कामयाब हो सै, तो मैं न्यू सोचूं हूँ, गुल्लू बाबत भी जे कोई अगर जे रिश्ता हाथ तेरे धोरै हो ठीक ठाक सा, अर ते बेटा देख। के देख लूं चाचा, क्यों तम मेरी इज्जत का पाछा लाग रहे हो, नू तो बता दो। तमने बेरा कोनी उस छोरा का किसा व्यवहार है। अरे वो गाम में किसे गैल बना के कोनी रखदा, वो अपनी बन्नो गैल क्यूकर बना के रखेगा? बेटा, बात तो तू ठीक कह है, एक बार मेरे कान्या भी देख ले, उसकी नाक में नकेल घालनी बहुत जरूरी सै। अर यो एक हथियार रह रहा है जिससे मन्ने लाग है कि वो लाइन पास का है। इसमें बेटा तू मेरी मदद कर दे। यो काम मेरे बस की तो सै कोनी चाचा, क्योंकि मन्ने भी ऊपरला तो जवाब देणा है जाके ने। बेटा, सही कहे तू, लेकिन मेरी भी मजबूरी है। इब तन्ने बेरा है, थारी चाची तो हमने छोड़ के जा ली। इब जब मेरे किमे हो गया ना, तो छोरा बैरान हो जाएगा, कौन इसने ब्याहवैगा? तो मैं न्यू सोचूं हूँ, या एक जिम्मेदारी रह रही है, इसने निमटा के और फिर बेशक राम मेरी माटी संगवा ले। थारा भला करण खातर अर थारा सुख खातर न मेरे पै तो बुराई ली कोनी जा चाचा। अर मैं अच्छा कर कर बुराई ओटण लाग रहा हूँ, अर तम मेरे ते बुराई करण की कहण लाग रहे हो। आ बेटा, एक बात बता, गोलू तेरा किमे कोना लगता के? ओ तेरा भाई लागे सै। अर दुनिया के इसे इसे निकम्मे निठल्ले, अरे जो कुछ भी ना करता, वे भी ब्याह दिए। अब बेटा देख, अरे यो तो नौकरी भी करे, सुथरा कमावण लाग रहा, किते देख के कोई सा रिश्ता बेटा चपवा दे इसने, मैं तेरा भला मानूंगा, शान मानूंगा सारी उम्र तेरा। मेरे लेखे चाहे इसका डॉलरां में रुपया आंदा हो, लेकिन अपना बस की तो सै कोनी चाचा यो काम। ये दो जोड़े हाथ, तड़कै नै यो जो पीछे सी सर फोड़या था ना इन ईंटां गैल उन बाळकां का, न्यूए उसका बन्नो का ल्याऊंगा ना, उसका फोड़ी पाओगा। वा बात याद दिवा के क्यों खामखा तू मन्ने फेर, बेटा मैं हाथ जोड़ूं हूँ, पाछली बात ना भूल जा, इब इसी कोई बात कोन्या होवे। अर देखे मन्ने कहनी नहीं चाहिए, बाळक सो तम म्हारे। बेटा अगर जब तेरी कोई अलग ते डिमांड भी हो ना तो मन्ने वा भी बता दे, बेटा मैं वा भी पूरी करने ने तैयार सूं। डिमांड कोनी चाचा, ले मैं तेरे ती दे दूंगा किमे, तू म्हारा ना आया कर, तू ना जोड़ा हाथ, मैं जोड़ूं कुणिया ती के, बेशक ना आया कर, अपना बस की ना है काम। बता, देख ले बेबे, इन बांदरां तो खून खा लिया। कदे किसे की टंकी का ढक्कन पाड़ दे है, कदे किसे के पाइप नै ला के पाड़ जा है। बेरा ही ना, देख, मारे जाओ डंडे ही भीतां के। फिर जब तो नाम बंदर धर रख्या भाई इनका, बांदरां आली हरकत रहे हैं। मैं न्यू कहूं थी, इन बातां तो छोड़, तन्ने छोरे का रिश्ता ले तो लिया, मन्ने तो बेरा लाग्या वा छोरी भोली है। और के करता बेबे, कोई छाती लिया हो, अर तै इसने बसण दे कोन्या। कोई आजकल किसे की सुणे ना करती, अर वा है जिसी भी सादी भोली, बसा देगी इसका। क्यां ते देश पाणी का भर गया था? छोरे में के कमी है? लांबा, ठाडा, सुथरा, नौकरी यू लाग रहा। ए ते मेरी बाहण है, तेरे भतीजे ने पूरे गांव में अपने परचम लहरा राखे हैं। किस्मत का माणस सै यो, सूधे माथे किसे तै बात करे सै यो। अरे के जुल्म हो गया, बालक सै जिब्बे। तू तो बेरा ना अपने छोरे के पाछे लाग्या रहे है। बालक रहेगा के यो? मेरे तो ऊंचा जा लिया, इसके सिर में धोले आ लिए। बता बालक सै यो, इब ना कराऊंगा तो फिर कोड पे कराऊंगा? मेरे मरे पाछे तो हो लिए परथे इसके। परथे ना हटती, मैं न्यू कहूँ छोरी तो ढंग की देख ले, उनका ब्योंत है ब्योंत नरम भाई। हर चीज में ब्योंत और पैसा, ये चीज नहीं देखी जाया करती है। न्यू भी तो देखने, इसका बाप मेरा दोस्त था, मेरी गेल पढ़्या करता, अर गरीब माणस है वो बेचारा, आज दुनिया ने छोड़ के चल्या गया, अर या एकली रह रही है। या सादी भोली डोली, अर जै मान ले इसका रिश्ता हो जाए मेरे छोरे की गेल्या, तो यो धर्म की बात सै, पुन लागेगा म्हारे, न्यू भी सोच ले। सारे पुन तू कमा ले, वा गरीब की वा, भोली वा, सारे म्हारे जड़ राखे हैं के ये? मैं भाई हाथ जोड़ूं हूँ, मेरे आगे सारी बात कहण लाग रही है ना, उस छोरे के कानां में कोई ऐसी बात मत टपका दिए, नहीं तो खामखा मेरी इज्जत की बेइज्जती हो जाएगी। ठीक सै भाई, जब तन्ने ठाण ली तो मैं क्यां तै इतनी टेंशन लूंगी? बस न्यू तो मैं चाहूँ था। अर देखे मेरी बाहण आगी, इब देखे धूमधाम तै गोलू का ब्याह होगा, तन्ने भी कति राजी करके भेजूंगा, जुणसे सूट के, जुणसी साड़ी के। हाथ लाओगी वो तेरा, किमे और चाहिए हो तो वा बता दे। बेबे कति नाराज नहीं करूंगा, आखिर तू एक कहता सै मेरा बाहण है। बीरा, लेन देन की भूखी मैं भी कोन्या, मैं भी न्यू चाहूँ मेरे भाई का घर हरया भरया होया रहे 24 घंटे। हाँ, ठीक है, तन्ने रोटी पाणी नहीं खा ली है, तू रोटी खा ले अर मन्ने खा ली, मैं एक बार थोड़ा दो तासा ही बाजी मार आऊं बेबे, कह दे। ठीक सै, तू भी बारणे जा अर मैं भी एक बार संभाल लूँ बीरा। हाँ, ठीक। ठीक सै। लो, हूँ तो भाई की खुशी में ही खुशी है, इसका घर हरया भरया हो जाएगा तो मेरे भी वारे के न्यारे। ले, ले पकड़ा। कितनी और लेगा आज? एक और दे दे बस। बस, दब गिरा है, बस। दे तो। क्या सारा मुंह? हैं? पड़्या तळा नहीं बे, ऑफिस में भी जाणा मन्ने भाई। तेरा दिमाग ठीक सै, खराब हो लिया? क्या था? के बात है, 2 दिन ब्याह नै रह रहे हैं। फिर के करूँ भाई, रह रहे हैं तो 2 दिन ब्याह के काम नहीं करूँ। फिर बाजार में कोन जाणा, सामान कोन लेके आणा? फिर मेरे तै बूझ के करया था रिश्ता, ना टाइम था भाई पहली। अरे बेसुरा, ये बात ना होया करे, बाबू ने तो म्हारे तै भी ना बूझी थी, फिर भी हमने ब्याह करना पड़ा था। फिर तू तो बेलन है, मैं बेलन हूँ। अच्छा। हांडे जाऊं तेरी बन्नो का पीछे पीछे दुम हलांदा कुत्ते की ढाल। कुत्ते ढाल हलाणा कोनी होंदा यो, घर बसाणा होवै है। और रहण दे घर बसाऊ, बेरा है किसी की सै वा तेरी बन्नो। अरे वा जिसी सै उसी ठीक सै, तू अपनी सोच बदल ले एक बार। मेरी सोच तो ठीक सै भाई, तम थारी सोच ने ठीक कर लियो, आई बात समझ में? तेरी या सोच सै के, बड्डा भाई ने तू देखदा नहीं के बोल रहा है, बाबू ने तू देखदा नहीं, बुआ भाण ने तू देखदा नहीं, तू किसने देखै तू भाई? अरे मैं ठीक सूं। के ठीक सै? सो भाई तम सारे। अरे मेरी कौन मानै है, नू बता दे ना। 24 घंटे नू खाण ना आओ हमने। अरे तेरी बन्नो रोज मार के सोवै है, उसका बस कोन चलदा माड़ा। अब बस तने ये बात आवै है, मार के सोवै है, वो नू करके सोवै है। के बात भाई, तेरे गैल लाग रहे सब किमे? और मेरे गैल लाग रहा है सब किमे के। पूरी मन को अपना, मैं घर में बताऊं, घर में मेरी कोई इज्जत ना है। यो चल ठीक सै, मैं करड़ा हूँ, रह रहा हूँ भाई। तो मेरे तै न्यारा और कोई हो ना, फांसी खाई मर जा सांझ पहली। तने टूक कोनी मिलते? टूक कोनी मिलते, टूक के तो मिला है फिर। इज्जत तो रुपये कमाऊं, मुंह मारूं थारा मिलने वाला दिन। तो हम तो कहण लाग रहे हैं, टाल कर दे, क्यों कमाओ है? अच्छा, तम तो चाहो हो, रोड पै आ जा, भीख मांगण लाग जा, ठा के कटोरा। ये 2 दिन ब्याह के रह रहे हैं। मेरा ज्ञान, ओ भाई, ओ भाई, मेरी बात सुनो ठीक सै, सामान समून रहण दे, सामान समून ने तो, और मेरा घणा ज्ञान झाड़ने की जरूरत ना है। आई बात समझ में? तड़के पहली मुँह पै पै लाई जा करने। तेरे में दिमाग सै, म्हारे में किमे सै कोनी। भाई, अमी तो घणी बकवास ना करे, ठीक सै, आड़े लिकड़ ले जा, वो तेरी बन्नो बोल दी होगी, जा उसके पां पूं दाबे भाई, जा, फिर तन्ने सर ना फोड़ेगी नहीं तेरे ने। कद्दे भी सूर नहीं आ सकता तेरे में, कद्दे भी। अरे मेरे में तो सूर सै, तू सूर ले ले, ठीक है, लुगाई का गुलाम बनन ना रहन दिया करे। कित जा है? क्या हो गया भाभी? काम बता तू, काम के तने? काम यो है, वा कुएं के ऊपर बैठी जाने। मन्ने कोनी बेरा भाभी, ना मेरा किसे तै बोलण का जी करता, ना किसे तै बतलाण का जी करता। मैं जाके सोऊं। ओ बेबुद्धि का ऊँट, कदे तो भेजे में किमे बाड़ ले, जो कहूँ वो समझ में ना आती। जा चला जा। बेबुद्धि का ही बतावै है, और आखिरी में नू कह समझ में ना आंदी के। मन्ने कोनी बेरा भाभी, मेरा दिमाग खराब करने की जरूरत सै कोनी। देख, मेरी बात सुन, आज ती जो हो लिया, हो लिया बालकपण में, इब तू बालक कोन्या रह रहा। उसका भी नई नई आई है, जी क्यूकर लागेगा? पहले तो तू ए बताओगा ये घर के बारे में, मेरे बारे में, तेरे भाई के बारे में। तो जी लागण डांस करके दिखाऊं उसका आगे, ठीक से बैठी सो जाएगी, वा भी हारी थकी होगी, मन्ने भी सो जाने दे जाके ना। तो उन्हें एकली न डर नहीं लागता होगा? हाँ, डर ना बता, म्हारा घर ना भूत बसे हैं। ओ पागल, याद सै जब मैं इस घर में आई थी, कै दिन हम जाकर रसाई आई थी, नू रह्या करता कदे कोई आ जा, कोई आ जा। अकेली है ऊपर, एक कमरा, डर लागता होगा अगली ने। देख, घणी गैल पड़ा तो चल्या जाऊंगा ऊपर, लेकिन एक बात बताऊं, रसाई तो तेरी आज ती भी नहीं है इस घर में। देख ले, बात ही भी सुने ले, यो ऊपर घाम में धर दिए, जम गया तेल कती। नू के उथल पुथल सौदा कर रखा इसने। यो के? के पा गया इसने? किसने देख के हंसे या? बुआ। हाँ बेटा। देखिए, ये लत्ते धोए उड़े हैं कि बेरा ही ओ भाई, ओ बाबू, के ब्याह दिया वो जंजाल मेरे, के सौदा उसका? के हो गया भाई? के होण के, बाकी भी रह रखे, सारा कमरा में नुकसान खिंडा रही है। आप हांसे नु बावलिया की ढाल, कदे रोवे सै, बेरा नी के कर रही है, वा तो पागल पुगल तो नहीं सै वा? अरे तो के बात होगी देवर, नई नई आई है ना, रसाई में ना आई है, डर रही होगी, क्या ये बात है? वा क्या डर थी किसे तै, उसने देख के तो मैं डर गया, जिद्दे आया हूँ भाजा भाजा। बाबू, सच्ची बात बता दे, के बात सै, किमे ऊपरी पराई आला सौदा तो ना है? अरे भाई, ओपरी पराई के होता ओपरी पराई? आज ती मन्ने तो किमे इसी चीज देखी कोना है। अरे भाई, वा बालक सै, इब जी ना लाग्या होगा। अरे रही बात तेरे डरण की, हाँ भाई, धरती के तख्ते पे सै कोई माणस इसा जो तने डरा दे? अरे मैं झूठ बोलूं के बाबू? मेरी बात का विश्वास से कोनी करता, कोन देखे तने भूत प्रेत है? आजा दिखा के लाऊं। चाल मेरे गेली, तेरा नहीं जी लिकड़ जा तो। अरे डट जा, मतना झूठ बोले। आच्छी तरिया जाणू हूँ, तू इस रिश्ते ते राजी कोना था ना, इब झूठ बोल के और तू उसके मां ये कमी कढ़ा के तू के चाहे है? माँ की सुखाऊं बाबू, मैं कती झूठ ना बोलता। हाँ, मानू मैं कोनी था खुश इस रिश्ते ते, पर तू भला ए चाल के देख, मैं झूठ ना बोलता। अरे मैं उस कमरे में जाके के करूंगा यार, बहू बैठी है के भड़का कमरे में जान, तने शर्म आवे सै के किमे? अरे राण दे, झूठ बोलना, ये तो छोड़ दे, ब्याह हो लिया तेरा, ये तो कौन बात हो लिया? मानू को बनवारी, क्यों सफाई पेश करने लाग रहा भाई? नाटू थी ना उस दिन मैं तने। चुप हो जा तू। मतलब? बुआ। ना, ना, रुक जा भाभी, के मतलब सै बुआ तेरा? बेरा ना था हमने, इसका मतलब तो यो है। तो फिर देवर, इसी कोई बात सही कोन्या? इसी बात क्या कोनी बुआ कहने लाग रही, मैं पहले गई थी, इसका मतलब तमने सारे ने बेरा है। तो फिर? और तमने मेरे तो बताई कोनी। देवर, जिंदगी खराब कर दी तमने सारे ने मेरी। के बात सै बाबू, साफ साफ बता, उछल उछल पड़े था इतनी। मैं किसी बात करे, मेरे यार उस बहू में कीड़े पड़ रहे हैं। भाई, उसकी गेला तन्ने सात जन्मा के फेरे ले रखे सै, अरे ने माड़ी पड़ेगी, बता दी है तेरे ती। तू के सोचा बाबू, नू तेज बोला कर मैं दब जाऊंगा? एक तर लागता मैं तो राखूं कोनी इसने ही बे। क्यों खामखाई में फालतू की बात करन लाग रहा है? इसी कुछ बात कोन्या, कती सही है वा। मन्ने देख रखी, बोल के बतला के, उसके बस गम चोट लाग रही है। अर आराम आराम तो सारी चीजां ने भूल जाएगी वा। जब बढ़िया व्यवहार रखेगा ना, तो बढ़िया ही रहेगी। तू तो बोला ही ना भाभी, मेरे हिसाब तै ना बोलेगी ना तो ठीक रहेगा। ये सारा करया धरा है तेरा सै। नू बदले कढे के तने मेरे गेले। बसवा दिया होगा तेरा बकवास करे। हाँ, बसवा दिया, क्या बसवा दिया? चुप कोनी हो गए? कोनी हूँ भाई, एक तर लगता बाबू, मैं कोन रखूँ इसने। ओ, कौन रखेगा इसने? देखे रे, छोरे का मारन की जरूरत नहीं है, बता दिए तेरे ते। बात सुन ले बेबे, मेरा हाथ मत ना पकड़े, इस बदजात ने समझा ले। मैं इतनी वार का चुपचाप खड़ा था, इसका मतलब तेरी सारी ओटूंगा, सारी सुन लूंगा तेरी। इस घर में वो बहू भड़का रही है। जबान नहीं पड़ जा। हाँ, चला जा तू, जड़े तने जाना है। बाबू बाहर जा को ड्रामे करेगा ही भाई। यो सही लिखना है बुआ, तन्ने कोन बेरा? ना, बुआ ने कोने बेरा बेटा, और देख पाला था यू। तो फिर इस दिन खातर करया था के इन्हें पढ़ावा लिखावा, गुखोरी करा, ब्याह दे इसने, सारे इसके काम कर दिए, इसकी ओटा भी। एक दिन यो म्हारे सर में लठ मारे, न्यू ब्याह था यो। ना, क्या ने? ओटिया मत ले इसकी, असल तो माँ हो ना, तो सारी सुने छोरे की, तू किसकी सुने है? कर ले जो तने करना है। बता, ब्याह का हिसाब किताब होया कोनी इब ते, इन्हें तलाक भी चाहिए ही वे। छेछरा रहे हैं बाबू, मैं तन्नू कहूँ जायदाद तो काट दे, अपन आगा का करेगा सारा काम। ए बेटी डट जा, तू छो में ना आवे, और तू ठीक कैसे? उसका बाप चला गया था ना, उसका वो सदमा लाग रहा है। जा तै कई बार एकले में बैठी उसने उसका बाप याद आ जा है अर तावली बावली हरकत करण लाग जा सै। तो बाबू, भोली है वा, पागल थोड़ी सै कोई। मन्ने खुद बतला के देख राख्या, उका व्यवहार देख राख्या। जब उससे प्यार तै बोलेगा ना, तो वा डबल प्यार तै बोलेगी, पर इसने तो राखणी ए कोनी आंती। कोई बात ना, तम है ना उसकी गेले बैठ के थोड़ा टाइम बिताया करो। बेटी, उसने कुछ ना कुछ इसी उसी बात याद दवा, कुछ ना कुछ उसकी गेले भाई रोटी पाणी साग पात बनाना, उसका हाथ बटाना, उसका ध्यान कति घुमा दो तम सारे जने मिलके। Our new कहा करें, इसे बंदे ने जब वा चीज याद नहीं आओगी ना, अर तो उसका दिमाग कति ठीक रहेगा, दाऊ 16 ने। बाबू, मैं अपने आप सिखा दूंगी उसने सारा काम और सारी चीज। बस तू इस टिंगर ने डांट ले, मेरे तो इसके ऊपर खून खौल जा है। कोई बात ना बेटी, यो भी डट जाएगा अपने आप, जब वा ठीक हो जाएगी तो यो भी हो जाएगा। ठीक सै। तू उसने संभाल लिए, इसने हम देखांगे। हाँ। ले बाबू, बता दे के है। बैठ जा भाई। शालू, ए बावली, देख क्यूकर रोण लाग रही है? क्यों? क्यों? मन्ने बता, क्या हो गया? क्या हो गया? आज मेरा बाबू होंदा, मेरे धोरे होंदा, अपने सारे सपने पूरे करदा। क्यों करया भगवान ने इसा? अच्छा, भगवान ने तो जो कर दिया सो कर दिया, तू ठीक करण लाग रही है तेरे बाबू के साथ? मन्ने मेरे बाबू धोरे जाना है, मेरे उसकी याद आवे। लाडो, मन्ने मान ली तन्ने बाबू की याद आवे है, पर एक बात बता, आज तेरा ब्याह होया है, होया है ना? तो तेरे हिसाब तै कोई माँ बाप के चाहवैगा कि उसकी छोरी का ब्याह होवे, वा उस दिन उड़ै जाकर रोवे, न्यू मातम मनावे? खुशी का दिन है ना? पर मन्ने याद आवे अपने बाबू की। फिर मैं हूँ ना, मैं तेरी भाण जिसी कोन्या? मैं तन्ने अच्छी नहीं लागती? फिर तन्ने किसी भी चीज की जरूरत पड़े है ना, तो तू मन्ने बता। अरे बाबू तेरा ही तो गया है, अपने एक और बाबू भी तो है, उसने बाबू कह लिया कर, वो तन्ने नाटे थोड़ी है। अरे लाडो, एक बात बताऊं, जब मैं 3 साल की थी, मेरा बाबू मन्ने छोड़ गया था। अगर मैं भी न्यू करण लाग जाऊंगी, तो तू बता, मेरे ते कौन समझावैगा? और तो कोई बीरबानी भी कोनी अपने घर में जो मन्ने चुप करा दे, मन्ने समझा दे। मैं करा दूं। तू तो ही भाई है लाडो, तेरे आगे तो मैं हूँ। जब तन्ने कोई काम नहीं आया या तू भूल गई, तो मैं तन्ने बता दूंगी। पर जब तू नहीं आई थी, न्यू देख, मैं तो इस घर में कति अकेली थी ना, मेरे धोरे तो कोई भी ना था। मन्ने भी तो अपना आपा संभाला है। तो तू मेरे से प्रॉमिस कर कि आज के बाद कदे भी नहीं रोएगी। जे तन्ने किसी भी चीज की जरूरत पड़ी, तो तू मन्ने बताएगी। कर। पर मन्ने कदे कदे डर लागे है। तो मैं हूँ तो। कर। ये बात ले। न्यू तो तू अच्छी लड़की है, है ना? ए बुआ, बुरशट लाके दिए, दिखा। लो। तो दिमाग खराब हो रहा है के? क्या हो गया? दिखा या बेल्ट। तेरा ऐसा जाम तारूंगा, तेरे तो 70 बार नू समझा रखी है ना, मेरा आँख आगे ना आया करे। हाँ तो क्या हो गया? बुरशट मंगाई थी, बुरशट तो ले आई हूँ। फिर तू बुआ लागे मेरी, मन्ने तो मेरी बुआ आप मंगाई थी, तू क्यों आ गई? वो बुआ रोटी खाओ थी। देख बात बता, तेरे तै कै बार समझा ली मन्ने, मेरा आगे ना आया कर, ना आया कर। जिस दिन तै ब्याह होया, मेरा जीना हराम कर रखा, मेरी जिंदगी खराब कर दी तन्ने। ऐसा ना, ऐसा ना, मन को जान तै मार दूंगा तन्ने। किसी लुगाई है तू? तेरा दिमाग चल रहा सै के? या बुरशट लाई, कोए गोली ले आंदी, खा के मर जाऊं मैं। वो बताने देने ले आती। मैं नू कहूँ, चली जा तू। चली जा, ना मरे मेरे हाथ तै। मेरी जिंदगी खराब करके धर दी। के देखा भाभी तू? अरे तेरे तो करे धरे ये छप्पन छुरी। मेरी जिंदगी का नाश कर दिया तन्ने। हाँ, बड़ जा भीतर, जा। इन तो लुकदी हांडेगी। अब मेरे करम फोड़ने थे तमने सारयां ने। भाई बनवारी, ब्याह भी ठीक ठाक निपट गया और सारा काम हो गया। जाऊं मैं भी तै। हाँ बेबे, और के, तू भी संभाल अपना काम धाम, अपना घर बार है। हाँ, वो पोता छोटा सा है, वो उसकी माँ ने काम ना करन देता बीरा। ना, ठीक बात है, तेरी बड़ी बड़ी मेहरबानी, तन्ने सारा काम सलटा दिया मेरी माँ। मेहरबानी के भाई, घर है मेरा। जब मेरी भाभी होती तो इतनी जिम्मेवारी मेरे ऊपर ना पड़े। बाबू, जब वो उस लुगाई ने काट के नै इस आंगण में दाब देगा ना, जब नजर फेरिए इस घर में तू, उससे पहला देखिए मत के हो रहा है अर के नहीं हो रहा। बेटी, जब मैं 24 घंटे इस घर में बैठा रहा ना, अर तो हो लिए थारे घर के काम धाम, चार माणस हो तम इस घर में, अपने आप शांति बनाए नहीं राख सकते तम? बाबू, शांति बनाण ने मन्ने तो किते नहीं किसे पे तोप चलाई। तो बेटी, फिर जब तन्ने नू बेरा है, किसे बालक का किसा में जान हो जाया करे, अर वा तो इसी ए सै, इब तो हाथ जोड़ के अर उसने अपना लो, इब ना वा बदली जा, भाई बहू सै, कोई गुड्डा गुडिया ना सै, दुकान पे जाकर उसने देकर दूसरा ठा ले। इब मैं बोलूं, हमने तो वा अपना रखी है, अपना ना रखी तेरे छोरे ने। तड़के पहला उसका मारण लाग जा है, बता कत्ती सवेगी वा। अर तेरी गेला गई थी वा हॉस्पिटल में भी, डॉक्टर ने के कही थी? बेटी, मैं तो देख, थारे कहे पाछे उसने साइकेट्रिक के लेके गया था, अगले ने मेरे ती स्पष्ट या बात कही सै, अगर देखे जी, इसने क्यूकर या बात याद मत आण दो, या कति बारह बानी की है, इसका बात याद आओगी, फिर इसका दिमाग नू अचल बचल हो जाएगा। बेटी, मैं के करूं? ये मैं इसकी गेला 24 घंटे मैं रहूं के? रहना बेटी, तमने पड़ेगा इसकी गेला। तो बाबू, हम तो रहने लाग रहे हाँ, थोड़ी नजरा में तो नू नू होते, क्या मैं वो खेल करते है वो तो। इब न्यू बता, आज तो चलो मैं थी, इतना कोने वो हाथ ठाण पाया, कदे घर में नू हो जा, कोई ना हो, वो तो जान ते मार देगा इसने कति। ए, डट जाओ ने, इसा देखे ना सुसरा बहू, ताल में ताल मिलाकर लाग रे बात लाने। भाभी तो मेरी भी मरी थी, यो भी बिना माँ का था, उसका बाबू न्यारा मरा है के? अक उसका दिमाग चाल गया। बुआ, सारी बात उल्टी लेण की कोनी होया करे। जब तेरी भाभी मरी ना, पूरे बड़े बड़े हो रहे थे सारे बालक, या बेचारी सदमा लग गया। 7-8 साल का कितना क बालक होवे है, जो दिमाग में बात बैठ जा ना, वा बैठे जाया करे उस उम्र में। जैसी इसी हरकत मेरा भतीजा करे तो तू उसकी ओट ले ल्यूं, हैं? ओट क्यों ना ल्यूं बुआ? मेरा को पल्ला ला दे तो मैं तो खूब ओट ल्यूं। कदे माणसा तो अपना पाड़ दे है जब बाबा 1 मिनट में। कदे उसकी गेला बैठे से, कौन बैठती कोन्या। असल में बेटी या भिड़ रहे है, उसकी गेला बैठती आना नहीं सोचे है। कदे वा कोडा में कोई सी बात का ऊपर छो में आ जा, उसका दिमाग बहक जा, मेरे चश्मा ना पकड़ कर गेट के ऊपर तै मारे दे के, मन्ने चोटी पकड़ के ला दे। डरे तू भी बतेरी से, इसी होनर तो उसकी गेला बोले है, बतलाव है। बाबू। इसी बात ना मान लाग रही, तो हवाई फायर ठोकन लाग रही। इसा है भाई, मन्ने क्या तो इसका सामना करना है, मेरा हो गया टाइम पूरा, थारा ब्याह हो गया, मैं अपना घर ना चाल ली। बेटी, कौन समझावे इसने, बता। डरण की कोई बात कोना बाबू, इसमें सबने बेरा है। वा बेचारी किस बीमारी ते जूझण लाग रही है, फिर भी इतनी बड्डी होकर ने, बुआ तेरे ते या उम्मीद ना थी हमने। ना। और बाबू समझा ले उसने, समझा लेगा तो पार पड़ जाएगी ना, बेचारी कत्ती नू ओटेगी और दिमाग पागल हो जाएगा उसका न्यू। वा बेचारी ना होता है, मेरे भतीजे ने पागल करके छोड़ देगी। हम बे, तेरे भतीजे पे तो तोप चला दी उसने। ए, कर लो तुम सुसरा बूझो, और मेरे भतीजे का पाछा लागण की जरूरत नहीं है, बता के जाऊं तुमने। अच्छा, जान की कह फिर बे? जाऊं हूं जे बे, तू चाहे न्यू है। कै दिन हो गए बता, आड़े पड़ी है, बता अपना घर ने क्यों ना संगवामती, अपना घर ने जावे, अपना बालक ने पोते ने अपने खिलावे। कोई बात ना बेटी, जा तू भी। बाबू चल खैर सही है, अड़े रह रही है, मारे सहारा ला रही होगी, पर ये बात तो गलत है ना। बेटी, और क्यों बुआ भूंडी लाग्या करे, नुए लाग्या करे। कम ते कम छोरे ने समझाओ ना, यो सहारा लाना ना होता, आग लाना हो है। हाँ, तो वही तो कहने लग रही हूँ मैं, अपने भतीजे की इतनी, अरे कोई गलत भी हो सके है, उसने बिठा कर ना समझा दो। जाता है, तू भी जाओ, बहू के गेले बैठ जा। के बात गुल्लू, आजकल कुकर उदास उदास रह भाई? तन्ने बेरा कोनी भाई, किसी बन्नू है री मेरी। अच्छा रे, आजकल ना तो तू टेम पे ऑफिस पावे, ना कि मैं और। टेम पे बिल्कुल उदास लागे भाई मन्ने तो। अरे टेम पाऊं के, 24 घंटे कळ्या रखा भाई। तो कळ्या किसकी कळ्या है, नू तो बता दे। अरे तेरा उसने बेरा ही कोनी किस टाइम हंसना हो, किस टाइम रोना हो, का कहूँ पागल, पागल सा भाई। और थोड़े दिन और उसके गली रह गया ना चिंटू भाई, मैं पागल हो जाऊँ। गुल्लू, ये तो अपना ऊपर वाले के संजोग बनाए हुए हैं भाई। ठीक सै, जो किस्मत में लिख्या है, वा होगी। आगे के बेरा भगवान के दाता ठीक भी हो जा। कि मैं संजोग कोनी भाई चिंटू, मेरी किस्मत फोड़न में मेरे घर आला का हाथ सै। उनने सारी बात का बेरा था पहले तै, अक वा पागल सै, फिर भी मेरा ब्याह करवा दिया। गुल्लू भाई, जो घर आला ने करया है ना, सोच समझ के करया है कि मैं करया हो। अपना ना मारेगा ना तो छाया में गेरेगा। ठीक सै? चिंटू भाई, रहण दे। या याद रख लिए। हाँ, याद रख ली, तू भी ज्ञान देण लग गया भाई। ज्ञान कोनी। अरे ठीक है चिंटू भाई, तारा सारा का तो बेरा नहीं होए के रहा भाई। ए, पड़ेगी। के कर रही है? देखिए, दिन छिपण हो गया, इब लग घरा ना आया है। तो आ जागा, तू इतनी बेचैन क्यों हो रही है? ओ, टाइम का डर लाग रही। तो चल भीतर, आया माया है वो, इब आ जागा। ना, जीजी रोज गेट में ही फल होना है। हाँ जी, मैं खोलूंगी। तो तू खोल दिए, चाल इतने तो चाल। तेरे जैसी निर्भाग अर कुलछणी जब छोरे के पाछे लाई गई, तो उसके भीतर बड़न नै जी करेगा? निर्भाग किते की तू। बुआ, तू क्यों बावली हो रही है? इबे कित जागी रे? मेरा भाई मुंह तै भी नहीं बोला और इसके कारण मेरा बैग ठवा दिया तुमने। तो मैं तड़के की देर तै नू कहण लाग रही हूँ, मत जा, डट जा, तो मेरी तो मान ले। अरे क्या करूँ? इस पागल नै देखी जाऊँ 24 घंटे। क्या होया रे मेरे बेटा? क्या हो गया मेरे बेटे का? क्या खुआया निर्भागो तुमने छोरे ताईं? क्या होया बेटा? क्या हो गया बेटा? क्या हो गया? आओ। निर्भाग, बता तो दो, क्या दिया खाण नै इसतै? अरे वो तड़के का बाहर जा रहा है, बावली हो रही। क्या होया मेरे बेटे के? अरे, तू तो बता दे किमे होया भी होगा। चल डॉक्टर के ले चलूं। डॉक्टर के ले आया हूँ। अरे ठीक सूं मैं, क्यों दुखी हो रही है तू मेरे खातर? चल, चल, कोन्या ठीक तू, वॉशरूम तक छोड़ दे। अरे मान जा। के मानूं, चल। अरे मान जा ने। पागल वाली हरकत करण लाग रही है, घंटा कहण लाग रहा जी, मैं चला जाऊंगा आपे। अच्छा शांत हो, देख तू मन्ने लेके आई है ना, आड़े ती छोड़ दिया, ये मैं अपना आप चला जाऊंगा। जा भीतर चली जा, जा। हाँ, मैं चला जाऊंगा। कोई ना, चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा। ए बेऊ, अनसूची, खड़ी हो। नू बताओ, मेरा बैग किधर है तने? हैं? नहा कै आ रही हूँ मैं। तेरी थोबड़े तो लग है, लिपा पोती कर ले है, मैं नहा कै आ रही हूँ। मन्ने बाथरूम में जांदी भी कोनी देखी तू। सुती भी ना उठी थी तू, मैं जब नहा ली थी। ठीक सै, गेर आई होगी दो चुल्लू पाणी। ओ झोला बता दे मेरा, धरया कित है तने? मन्ने कोनी लिया। ना, तेरी माँ के लोग ने लिया है। और देख कितना पाणी घाल दिया, ये पेडे हूँ गल जा ना गले जब। बुआ, तू क्यां ती तड़के पहले इसके सिर पर चढ़ा करे? नू बता दे मन्ने, के ठा लिया इसने तेरा? सिर सक 24 का चौतरा है का, पहले तो न्यू बता दे। इसका तो चाहे किमे हो, तने तो कति पार गेर राखी है। मन्ने पार गेर राखी है? फोड़ दिया मेरा भाई ने, मेरे भतीजे के, जिस दिन ये पल्ला लाई थी। कोई बात ना, म्हारे घर मारी है और मेरे देवर के फूट रहे हैं, तेरा नहीं फूट रहा ना। ए बुआ। तम फोड़ना रे इसके। ओ भाई, डट एक मिनट, पागल हो रही है बुआ, के कहण लाग रही है इसते? अरे बालक पर की बुद्धि है इसकी, लागी तड़के ही पै पै करने। अरे छोरा, क्या हो रहा है तेरे? ठीक तो सै ना तू? तने बेरा कोना के इस निर्भाग ने तेरे फोड़ रखे हैं, तू भी इसा की बाणी बोलण लग गया। जिंदगी खराब कोनी करी बुआ इसने मेरी, मेरी जिंदगी इसने बचा दी। अरे मैं बीमार हो रहा था, कौन करया करता मेरी सेवा? या ए करया करदी। अरे मन्ने कम तै कम नू सोचनी चाहिए थी, इसके दिमाग की हालत ठीक कोनी, मन्ने इसकी सेवा करनी चाहिए थी, लेकिन नहीं, उल्टा होया बुआ। इसने देखभाल करी है मेरी, और जिद्दे आज मैं थारे बीच में खड़्या हूँ। बेटा, मन्ने तो ऐसा लगे है, वा तो ठीक होगी, तेरा ही दिमाग चाल गया हो। ए मेरी बाण, डट जा। आज इस छोरे के बात दिमाग में आ गई है, तो इब इसने तू फेर उल्टी पट्टी पढ़ावण लाग रही सै। मन्ने तो इब सुनी है, दोबारा बोलिए बेटा, के कहे तू? गलती होगी बाबू, क्यों शर्मिंदा करो बार बार, मैं कह किने? बाबू, गलत ना कहती दुनिया, छोरी अर बुआ घर में इतने दिन आच्छी लाग्या करे जितने दिन उसका काम हो। फालतू दिनां में तो वा भड़काई में ल्याया करे सबने। ठीक है बेटी, देख ले, जो काम हम सारे के सारे स्याणे बन के भी नहीं कर पाए ना, वो आज इस बेटी ने करके दिखा दिया, जिसने तम बावली कहा करते। बाबू, बावली या कोन्या थी, हम घणे स्याणे हो रहे थे। अर बुआ, चल, तेरा झोला मैं टोऊंगी, कित सिक सै, चली जाइए आज अपने घरां। बताऊं के? नू नहीं बोल्या करते। रहने दो भाभी, इतने भी नहीं कहा कर, आगी बुआ का समझ में। ना बेटा, जाऊं तो जरूर गी, पर नाराज होकर ना जा। जब सारा ही कुणबा राजी है, तो मैं क्यों रूसूं इस बहू ते? हे मेरी बाण, हम कोन्या तेरे ते नाराज, जा तू बेशक, जा। डट जा ना बाबू। बुआ, चाय पाणी पिए और फिर मैं छोड़ के आऊंगा तने दूर। चल। अरे इतने दिन हो गए, चाय पाणी पिए ना लिए तेरी बुआ ने। डट जा न बाबू, तू भी किसे टाइम तो डट जाया करे। देख ले भाई तेरे बाबू ने। कोई बात कोनी। अरे कोई गलत भी हो सके है, उसने बिठा के ना समझा दो। जा तै, तू भी जा बहू के गेले बैठ जा। देख फिर मन्ने बताइए सांझ ने फिर तेरे तै के बोली, हैं? अच्छी बुरी सारी बताइए, जा। हम घणे स्याणे हो रहे थे। अर बुआ, चल, तेरा झोला मैं ठाऊंगी। के है यार? ये मारो ना को पड़ेगा सर। हरामजादा। थोड़ा ले जाओ, बीच में से काट देता हूँ। हथौड़ा तो बीच में भाई, ये हथौड़ा क्यों काटेगा बीच में? तो हथौड़ा का कोई कसूर। सर, राजीव सर, सॉरी, टैट। चल। एक्शन। टैट, टेक। इतने भी नहीं कहा कर, आगी बुआ का समझ में। ना बेटा, जाणा तो सही, पर नाराज होकर ना जाऊं मैं। कई दिन तो जाण तो मनावां हम भी कोनी। पर मैं जाणा तो सही, पर नाराज होकर ना जाऊं। तो डायलॉग तो दे दो। आए बाड़े, नू बता दे, तू मन्ने कै दिन तै जाण लाग रही सै। हाँ, और तू जाएंगी। घर में दिखे जा सै मन्ने। जाएंगी आज, पर नाराज होकर ना जाए, राजी होकर जाएंगी। अच्छा, ठीक है, कोना नाराज, जाए। ले, वो जोड़ा। ले लूंगा। बेटा, ये जाणा तो सही। ओ, रुक, मैं जाणा तो सै पर बेटी नाराज होकर ना जाऊं, राजी होकर जाएंगी। चलो। मेरे बेटे का समझ में आएगी। चल।